आइ 27 तारीख के दिन से ही काली प्रतिमा के विसर्जन लेली सभे मूर्ति पंक्ति में खड़ा होय लेली तैयार हो गेले। देर रात तक प्रतिमाएं एक दूसरा के पीछू खड़ा हुए लागले आरो जे भव्य मूर्ति छले हौ देखे लायक छले। है जे मूर्ति छै पिपरपांती के काली प्रतिमा छिके आरो नाथनगर में सब भाई अपनो अपनो भव्य कर्तव्य दिखेलके। पसीटोला के काली प्रतिमा के विसर्जन में नवयुवक ने अपनो अपनो तरह तरह के आकर्षक कर्तव्य दिखाई रहलो छे। तलवारबाजी, लड़ाई, भाला सब तरह के प्रदर्शन ये में करलो गेले। लोग भीड़ प्रतिमा देखे लेली इकट्ठा हो गेले। है नूरपुर नवयुवक संघ के प्रतिमा छिके आरो एक दूसरा से बढ़े में लाइन लगे में सब हैं अपनो अपनो सहजता से स्वीकार करी रहलो छले। जगह जगह चौक चौराहा पर प्रशासन भी मुस्तैदी से खड़ा छले। लोग मेला के आनंद ले रहलो छले। काली विसर्जन के सब तरह के दुकान भी व्यवस्थित छले रोडों के किनारा में। 9 बजे तक अभी तक सब अपनो प्रतिमा के पीछू शांतिमय ढंग से विसर्जन लेली तैयार छले। नवयुवक सबके जोश देखे पारे छो, श्रद्धालु के जोश, भक्तजन के जोश देखे पारे छो। हाथ में तलवार लेके काली माई के जयकारा के साथ विसर्जित हो रहलो छले। है जे प्रतिमा देखी रहलो छो, इहो भव्य प्रतिमा छे। है फाटक के पास के छेके आरो बहुत लोग एकत्रित छेले जुलूस में, विसर्जन के शोभा यात्रा में। सभे हर्षोल्लास के साथ यहाँ में भाग ले रहलो छले। आरो अभी तक बबलपुर के भव्य प्रतिमा सब भाई लोग इंतजार करे रहलो छले, जे कि 32 फीट के ऊंचाई छे।